नमस्ते रुद्राय पशुपताय कर्णाजामा अवलिप्ता रौद्रा नभो रूपाः पार्जन्याः शुद्धं यत्सलिलं दिव्यं गंगाजलसमं स्मृतं समर्पितं मया भक्त्या शुद्धस्नानाय गृह्यताम् भगवते श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। ॐ नमस्ते रुद्रमञ्जवभूतोदैखवे नमः। बाहुभ्यामुतते नमः। जाते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वाशन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः यामि पुङ्गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु मा विपुंसेः पुरुखं जगता शिवेन वचसा त्वा गिरिशाच्चा वदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मग्गुं सोमना असता अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिखता अहिश्च सर्वाण्यं भयन् सर्वाश्च जातो धान्यो शराचेः परासुरा असौजसाम्रौ अरुण उत बभ्रः सुमङ्गलः ये चैनगुं रुद्रा अभितो